নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় সিদ্ধিদাতা গণেশের জয়। ভক্তবৃন্দ, আপনি অত্যন্ত ভাগ্যবান আপনি যদি অনুসন্ধান ছাড়াই এই ভিডিওটি পেয়ে থাকেন। ভক্তবৃন্দ, আজ বুধবার সিদ্ধিদাতা গণেশের এই মহাশক্তিশালী মন্ত্রটি শ্রবণ করলে সিদ্ধিদাতার আশীর্বাদে সেই ভক্তের সকল মনের ইচ্ছা পূরণ হয়ে থাকে। ভক্তবৃন্দ, সিদ্ধিদাতার আশীর্বাদ যে ভক্তের উপর থাকে সেই ব্যক্তি সকল কাজে সিদ্ধি অর্থাৎ জয় লাভ করে থাকেন। ভক্তবৃন্দ, সিদ্ধিদাতা গণেশের আজকের এই মহাশক্তিশালী মন্ত্র শ্রবণ করুন মাত্র 51 বার। জীবনের সকল কাজের সফলতা, মানসিক অশান্তি, মানসিক চাপ দূরীভূত হবে। সিদ্ধিদাতা গণেশকে লাড্ডু অবশ্যই নিবেদন করবেন। এছাড়া নিত্য যদি পারেন অবশ্যই 21টি দূর্বা সিদ্ধিদাতা গণেশকে অর্পণ করুন। এর ফলে আপনার সকল কাজে সফলতা আসবে। সর্বনিম্ন 3টি দূর্বা ঘাস অবশ্যই সিদ্ধিদাতা গণেশকে নিবেদন করুন এবং লাড্ডু সিদ্ধিদাতার অত্যন্ত প্রিয়। এই 2টি বস্তু অবশ্যই সিদ্ধিদাতা গণেশকে নিবেদন করুন এবং পাশাপাশি শ্রবণ করুন এই মহাশক্তিশালী মন্ত্র। বুধবার সবুজ রঙের পোশাক পরিধান করুন। এই কয়েকটি বিষয় মাথায় রেখে এবং ভক্তি সহকারে ভক্তি ভরে সিদ্ধিদাতা গণেশের এই মহাশক্তিশালী মন্ত্রটি শ্রবণ করেই দেখুন নিজের জীবনের অলৌকিক পরিবর্তন। ভক্তবৃন্দ, কথা না বাড়িয়ে চলে যাচ্ছে মূল মন্ত্রে। আপনারা ভক্তিপূর্বক শ্রবণ করুন। ওম বক্রতুণ্ড মহাকায় সূর্যকোটি সমপ্রভা নির্বিঘ্নে কুরু মে দেবা সর্বকার্যেষু সর্বদা। ওম বক্রতুণ্ড মহাকায় সূর্যকোটি সমপ্রভা নির্বিঘ্নে কুরু মে দেবা সর্বকার্যেষু সর্বদা। ওম বক্রতুণ্ড মহাকায় সূর্যকোটি সমপ্রভা নির্বিঘ্নে কুরু মে দেবা সর্বকার্যেষু সর্বদা। ওম বক্রতুণ্ড মহাকায় সূর্যকোটি সমপ্রভা নির্বিঘ্নে কুরু মে দেবা সর্বকার্যেষু সর্বদা। ওম বক্রতুণ্ড মহাকায় সূর্যকোটি সমপ্রভা নির্বিঘ্নে কুরু মে দেবা সর্বকার্যেষু সর্বদা। ওম বক্রতুণ্ড মহাকায় সূর্যকোটি সমপ্রভা নির্বিঘ্নে কুরু মে দেবা সর্বকার্যেষু সর্বদা। ওম বক্রতুণ্ড মহাকায় সূর্যকোটি সমপ্রভা নির্বিঘ্নে কুরু মে দেবা সর্বকার্যেষু সর্বদা। ওম বক্রতুণ্ড মহাকায় সূর্যকোটি সমপ্রভা নির্বিঘ্নে কুরু মে দেবা সর্বকার্যেষু সর্বদা। ওম বক্রতুণ্ড মহাকায় সূর্যকোটি সমপ্রভা নির্বিঘ্নে কুরু মে দেবা সর্বকার্যেষু সর্বদা। ওম বক্রতুণ্ড মহাকায় সূর্যকোটি সমপ্রভা নির্বিঘ্নে কুরু মে দেবা সর্বকার্যেষু সর্বদা। ওম বক্রতুণ্ড মহাকায় সূর্যকোটি সমপ্রভা নির্বিঘ্নে
सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्ने कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्ने कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्ने कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्ने कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्ने कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्ने कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्ने कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्ने कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्ने कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्ने कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्ने कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्ने कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्ने कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्ने कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्ने कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्ने कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि
समप्रभा निर्विघ्ने कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्ने कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्ने कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्ने कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्ने कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्ने कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्ने कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्ने कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्ने कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्ने कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्ने कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्ने कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्ने कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्ने कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्ने कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्ने कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। ॐ वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्ने कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा।